चल ना जी, रात दिन गाड़ी पोंछते रहिबे का? मोला तो अइसे लगथे मोर से ज्यादा ते गाड़ी ल प्यार करथस। अरे पगली, ऐसे बात नहीं है। का होगे बता ना। शॉपिंग वॉपिंग कराना है कि नहीं कराना? इतना दिन हो गए कि शॉपिंग भी नहीं कराए है। अरे पगली रुक ना, अभी हमर रायपुर में 15, 16, 17 को जबरदस्त सेल लगने वाला है, तोला वहीं लेके जाहूँ मैं हा। ऐसे का? हाँ। अरे। ऑनलाइन कंपनी मन में ओवर स्टॉक हो गए है और वही ब्रांडेड सामान अब मिलही ऑफलाइन सेल में, वो भी हमर रायपुर में अप टू 90% तक के भारी डिस्काउंट के साथ। जी हाँ संगवारी हो, आप मन बिल्कुल सही सुने हो। 15, 16 और 17 नवंबर को हमर रायपुर के बेबीलोन कैपिटल में लगने वाला है ब्रांडेड और विंटर कलेक्शन के जबरदस्त वाला सेल, जेमा आप मन ला मिलने वाला है अप टू 90% तक के डिस्काउंट, जहाँ आप मन ला रेमंड, टॉमी, पेपे जींस, सीके, जारा, एलवी, वैन हेउसेन, एलेन सोली, बालमेन, रेरे प्लानेट और बहुत सारा ब्रांड के, नेशनल और इंटरनेशनल ब्रांड के प्रोडक्ट में भारी छूट मिलने वाला है। जैसे कि 5000 से 15,000 के जैकेट आप मन ला मिलने वाला है 1500 से 2000 तक, और 2000 से 12,000 तक के प्रीमियम विंटर गारमेंट मिलने वाला है मात्र 200 से लेके 1200 रुपए में। अउ तो संगवारी हो, रिबॉक, एडिडास, पूमा जैसे बड़े ब्रांड के जूता और सैंडल 550 से लेके 4999 तक में मिलने वाला है। यहाँ आप मन ला men's wear, women's wear, girls wear, kids wear, footwear, handbag, important watches, accessories, ये सब के ढेरों वैरायटी मिलने वाला है। ये सेल मात्र 3 दिन बर लगने वाला है, 15, 16 और 17 नवंबर, यानी कि सैटरडे, संडे और मंडे को सुबह 10 बजे से रात 10 बजे तक। त संगवारी हो, ऑफर के फायदा उठाना है और अपन विंटर ला खास बनाना है, त डेट ला सेव करके वीडियो ला शेयर करे बर झन भुलाहू। एकर लोकेशन होने वाला है होटल बेबीलोन कैपिटल, वीआईपी चौक, जीई रोड, रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।